तो एक बूढ़ी माता रहे। तो बूढ़ी माता रहे ना, उनका एक एगो लड़का रहे। एक एगो लड़का रहे तो लड़का अपन पोस पाल के जवान कैलक। और बच्चा के सोना के कटोरी में अपना माँ बेटा के से भोजन खियावे। जे खियावे से सोना चांदी के कटोरी बेटा ला रहे रख ले, जे हमर बेटा पितर कसा में ना खाए। से एगो बेटा है लाड़ पियार के, ओकरा ना से सोना के कटोरी में खियावे। तो बेटा के फिर शादी बियाह कैलक। शादी बियाह कर देलक तो बेटा बहू घर में आ गेल। बहू तो आ गेल तो सब दिन खाना बनावे खाए पिए बड़ा सुंदर से रहे लागल। तो बूढ़ी के बूढ़ भ गेल, अवस्था जवानी से बूढ़ आ गेल। तो बेटा पुतोह के एते खियले रहे, एते लाड़ प्यार कैले रहे जे कैला जे आइ जे हम बेटा बहू के खियबै तो हमरो बिहान उ बेटा बहू खियात बड़ा बुढ़ापा में। जे आशा रहत आई हमरो आशा होते बेटा पुतोह के। तो ई की कैलक, बूढ़ी अम्मा से बहुत विलाप करे। जब बूढ़ भेल तो विलाप करे तो ओकरा भर पेट पुतोह खाहिला न दे। और पुतोह सास के लाड़ प्यार करवे न करे, पुतोह के सेवा सास के सेवा पानी पुतोह करवे न करे। तो न करे ना तो पुतोह सास सोचे जे एना का बेटा के पोसली, सोना के कटोरी में चांदी के कटोरी में बेटा के खियली पियली, आ हमरा आई बुढ़ापा में तीनों के कटोरी न मिले से केहन पुतोह हमरा घर में आयल। तो बेटा कहीं से अब तो पूछे माई के माई खाए ले तो कहे कि हाँ बाबू खैली। तो बेटा तो बुझे जे हमरा मम्मी के बेटा मम्मी घरवाली हमार खायला देवे करत होते। तो एक दिन होते होते से बैठल रहे बुढ़िया। तो बुढ़िया के कुछ लगी मन व्याकुल हो गए अच्छा चीज खाएला। तो कहलखिन कि से हो बाबू से पहतवा कोई चीज अच्छा देता तो हम खैती। अच्छा चीज, अच्छा के मतलब पहतवा कोई चीज सुंदर। पहले के जमाना में लोग पहतवा कहे तो पहतवा पहतवा कहे ना। तो बुढ़िया अच्छा चीज मंगे। तो बुढ़िया कहे छे कि से गे मम्मी तू की बजैत रहे छे, तू की बजैत रहे छे। तो कहे छे ओन्नी से ओकर पुतोह जे की बजैत रहिया, अहाँ के माय हरदम कहत रही पहतवा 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 साई क देवेला, से अहाँ के माय कहिए हमरा पहतवा साई क देवेला। तो बेटो तेहने रहे आ पुतहुओ तेहने रहे। बेटा के माय के दर्द नहीं बुझलक, माय के बात न समझलक। तो बेटा की कैलक जे वो बिहान भेले लाठी पैना ल लेलक आ चल गेल लड़का खोजे। लड़का खोजे गेल तो एगो लड़का देख कर दोसर गांव से आयल। लड़का देख कर दोसर गांव से आयल तो ओहो लड़का वाला आयल लड़की देखे। तो कहता माय रहे बूढ़ी तो देखावो के ना कोनो लड़की के, ओकरा बदला में लड़की के देखा देला। आ लड़की के देखा का आ सब पसंद भेल दुनू के कहलक दिन तीन ठेक का और शादी के दिन उन ठेक का कह लेलक दंग तय। तब एक दिन ना से जब दिन हो गल पक्का तो वो लड़का बारात लेके आयल, बेटा वाला बारात लेके आयल। तो ओकर सास की कहल पुतोह तो बुढ़िया के बियाह करवा का सिंदूर उन्दूर धरवा का पीरा उरा पहना का। बुढ़िया बुझे कुछ नहीं है समझे, वो तो बूढ़ रहे। वो बुढ़िया तो अपन मरे के व्यवस्था में आ गेल, बुजुर्ग रहे। तो ओकरा पहना ओढ़ा के रात में शादी उदी करा के आ बिहान भेले विदा कर देलक, डोली में बैठा देलक। डोली में बैठा का ओकरा लेकर चल गेल ओकर ससुराल गेल बूढ़ी, अपन बाराती सब लेकर चल गेल। जब अपना घर गेल तरीक्षण परीक्षण भेल तो अपना घर गेल तो ओकरा घर बूढ़ी के से कोहबर में धो देलक। घर में कोहबर में धो देलक ना तो बूढ़ी असगरे कोहबर में से अपन बैठल रहे। आ तब बुढ़िया के दिमाग खुलल जे हम कहाँ छलिया या हमरा कहाँ धो देलक आ कहाँ से डोली में उठा कर हमरा लायल। बुढ़िया मने मने अपन कहे। तो घर में जे रात बुढ़िया के नींद तो न हो तो बुढ़िया कहे हम बूढ़ छी आ हमारा जे बियाह कर देलक से एते सुंदर है हमार घर वाला, आ हमरा ऊपर हमरा रहे देत कि हमरा जिए देत चाहे हमरा राखत से बूढ़ी हमरा ई कर देलक। अपन बुढ़िया बहुत रंग मन में ओकरा मने बहुते आवे घुरमा। तो एक दिन कहलखिन कि तो बुढ़िया से रात में रहे बैसल तो सब अपना अपना घर में चल गए सूते पड़े। आ दूटा बढ़नी से अंगना में रहे, दूगो अंगना में बढ़नी एके जंग रहे आ जाड़ा के रात रहे। तो वो बढ़नी जे एक जंग रहे ना तो बढ़नी में बढ़नी बतियाइया से सब घरे घरे सुत रहल। आ हमरा ना से छोड़ देलक आंगने में कल्पेला जे हम सहस बारहन छी लक्ष्मी
हम घर के लक्ष्मी छी से हमरे निकाल दैया आ सब घर में सुत रहिया हमरा अंगना में छोड़ दैया। तो बूढ़ी अम्मा जे रहे से ओकर आवाज सुन लेलक बढ़नी के। आज जे हमरा कोई उठा के घर में धो देत तेकरा हम कोमल कन्या बना देबे। बढ़नी कहलक लक्ष्मी माता जे आई हमरा घर में उठा के धो देत ना ओकरा हम कोमल कन्या बना देबे। सो बूढ़ी अम्मा जे सुनलक तो गेट खोल के आ जाकर बढ़नी दुनू बढ़नी के ले आयल आ कहलक कि लेकर दुनू बढ़नी के घर में एगो एगो के एक जन धो देलक एगो के एक जन धो देलक आ प्रणाम कर लेलक। जैसे ही बढ़नी उठैलक तैसे ही वो बूढ़ी अम्मा परी बन गेल। परी बन गेल आ सोना चांदी से दे छड़ा गेल। तो ई बढ़नी जो है ना से बहुत लक्ष्मी होता है। लोग बाहर सोहार के लोग अच्छा जगह पर रखे। तो वो बुढ़िया ध्यान भेले लोग सब आयल देखे तो कह दैया कतेक सुंदर कन्या ले कतेक सुंदर कन्या ले। तो लोग देख के अपन चल गेल। तब 1 साल भेल 2 साल भेल ना तो बेटा बुढ़िया कहे छे ओकर पुतोह से हो माई के जे बियाह क तू द एलियै से अहाँ के माई केना है न है से कहीं देख नहीं दिए। तो कहलकै तो हाँ तो कुछ सनेश उनेश क देती तो हम जैतिये अहाँ क देती कोनो सनेश तो द माई के देख एती जे मरले कि जीले। बेटा तो कहे हमर बूढ़ माई रहे अपन मर गेल हो। तो महर मौगी अपन कुछो क देलकै ओकर बहू पुतोह आ गेल। जब गेल ना तो दरवाजा पर गेल ओकरा दरवाजा पर तो लोग सब कहलकै ए कन्या ए दुल्हीन अहाँ के भाई आला अहाँ के भतीजा आला। तो उ कन्या ना बुढ़िया तो कन्या रहे बन गेल परी तो झांकी मारलक तो बेटा के चिन्ह लेलक। तो पानी भेज देलकै कहलकै जाओ हुनका बजा लियो। तो आयल पानी उन देलकै गोड़ हाथ धोलकै ओकरा फिर नाश्ता पानी बुढ़िया देलक आ उ खोजे जे हमर माई कहाँ है। शांति भेल तो बेटा तो शर्म से ना कुछ बोले। तो बेटा माई के पूछलकै बौआ से हमरा अहाँ चिन्ह ली तो न अहाँ के तो हम न चिन्हे छी तो न चिन्हली तो न। तो कहा उ बुढ़िया सारा कहानी जिते सुनैली से सारा कहानी बेटा के सुनेलक जे बउआ तोरा हम पोसलियो पाललियो सोना के कटोरी में गिलास में पानी पियली खियली। हम कहली कि बेटा पुतोह के पोषण पालन करे छी तो एक दिन हमरो खिया पियात बुढ़ापा में तो हम तोरा से मंगलियो अच्छा खाना अच्छा चीज। तो तोहर बहू कहल को घरवाली की जे माए अहाँ के कही हतवा साई कर देवला तो हमरा तू बियाह कर तू डोली फना का दोसर गांव में ध देला से हम तोरे माई छियो से ना सब कहानी कहल तो हम से परी बन गेलिए घर में आकर आ संपत्ति से देखा हमार घर भर गेल। आ बेटा के तो तरवक लहर कपार पर चढ़ गेल। बेटा के कहलक कि बेटा के भग अपन सोना चांदी खूब देलक आ लेकर आयल अपना यहाँ आयल सोझे तागा के तलवार भिरा के आ 2 टुकड़ी घरवाली के क देलक। कहलक कि जे हम जब बियाह करब तो हमारा अभी 7 गो बहू होत आ माई तो हमरा न मिलत। अभी हम शादी करब तो हमरा 7 गो बियाह होत आ तो अब माई तो हमरा न मिलत। तू हमरा माई के छल क बियाह करवा देले तो माई के तो अपन घरवाली के अपन कहलक फांसी पर चढ़ा के मारिए देलक। तो एही लेल कहे छी जे बेटा बेटी के जे पोसल पालन करे छै बड़ा आधार से बड़े कठिन से आ बहुत भाग से लोग बेटा बेटी पवे छै। तो बेटा होए बहू होए अपना बड़े के कदर करे और माता पिता के सेवा करे और माता पिता से कभी न टूटे के चाहे कभी न रूसे के चाहे कोई होए हमर हो चाहे दोसर होए जे माता पिता से बढ़ के कुछ न है दुनिया में। पहले माता पिता तब दुनिया। जे माता पिता जे जन्म दै छै से गुरुओ होइ छै और मातो पितो होइ छै सब शिक्षा मम्मी माँ दै छै। तो एही के लेल कहे छी बेटा बेटी बेटा बहू जे ऐसा न होय के चाही ऐसा न होय के चाही। अपन बुद्धि अपन विचार पैग बना कर रखब और सास ससुर के सेवा करब कदर करब। जे सास ससुर के सेवा करबे तो अहूँ के सेवा होत ना। उ तो हेर फेर हो छै ना आई हमहू के लिए तो हमरो कोई कहते ई तो आशा है ई तो खेती है। तो एही लेल कहे छी कि जे सब सुने हमरा से बड़े छोटे बेटी बहू मेरे सास मेरे माँ मेरे भाई बंधु बहन सब अपना अपना चरण में लगा लेना और ये कथा के सपोर्ट करना जे ये कथा कितनी अच्छा है। आई कथा के पर ध्यान देवे जे कथा कितने सुंदर है और ये कथा के सुनब तो सबके मन
हल्का हो सुन माने हमहू ऐसे करूँ, बेटा वाली सब है, पुतोह वाली सब है,